दुर्बर सहज से पुणी मो राजपुर पशि ढीकार धमक दे जाऊे महर पिता संतान को। अरे बाहरी अच्छा महर सन्मुख है यही शाणित अस्त्र छेड़ना बेछेड़ना करी तहर मस्तक। अरे बाहरी अच्छा महर सन्मुख कहे के से चित्कार करू छोटी कंठ को फटाई कहे कि तू छटरे मो पिता निर्घात को दउछो धमक धिक्कार खाली धिक्कार धमक नुहे पवित्र गंगा बाधा करिबा जी निर्मम भावे ए गंगा रोशनटा को संजोत करी कथाबार्ता करे अज्ञानी मूर्ख। अच्छा नचे तो भूली भाई गंगा संपर्क रे तो हिटा मोर पुत्र बोली तोहिटा मोहर माता हबा पई संपूर्ण अयोग्य तोहिटा म वंशर गोटा चिर शत्रु जन्म दई वंशर संतान बद्ध करित तोहि एकार धमक दई पिता को आसे छपलाई तोहि गोटा राक्षसी तोहि गोटा पवित्र चंडाली गंगा ए गंगा अले तोहि चंडाली पछिना गोपतपुर रे तोहि चंडाली पछिना गोपतपुर रे पतिर बेबारी थिलो आंभर पियर रे शिष्य पुत्र जन्म करी पाथिल कारण धर अंशी भगवान क्षमा विचार अंतर मात्र वंचित थिला भीष्म ताकु करी दब भस्म मात्र वंचित थिला भीष्म ताकु करी दब भस्म पछिन परिब कबे सिंहासने मरल बसिबि मो सिंहासने देखब तो ही नयने बसिबि मो सिंहासने देखब तो ही नयने आरते अंतर तो ही जल निरंतर चित्र बिच गंगा अरे तुहिटा होचु बारंकर परस्पर पत्नी सत्यवती रो तू होचु चारो जो संध्या गंगा अरे नहीं तोर अधिक बसी पपई से हस्तिना राजस्य गंगा ए बसीब केवल गंगार पुत्र महारथी भीष्म गंगा तोते लज्जा लगुनी चारो चपिला होई कहूछु मुखरे बड़ बड़ कथा गंगा ची गंगा तुट्टा चारो चपिलाटा रे नहीं तोर कहीं
তো দেখব গঙ্গা মা নিশ্চয় বসেবি এ হস্তিনা রাজস্ব অঞ্চলে কিন্তু তোহর পুত্র ভীষ্ম নুহে যারা ଯୋଉ ପିଲା ହୋଇ ବସିବ ହସ୍ତିନା ରାଜସିଂହାସ ଏ ଗଙ୍ଗା ঠিক আছে এইটা এইটি তো সহিত মধ্য রখুছে গঙ্গা দ্বিতীয় বাজি গঙ্গা ଦେଖିବା আরে বাজিরে কিଏ জিতুছে হাও কিଏ ସେ ହାରୁଛି গঙ্গা କିଏ ସେ ବସିବ ହସ୍ତିନା ରାଜସିଂହାସ ଗୋଟାଏ ଚାରଜ ପିଲା ନାଇଁ ଗଙ୍ଗାର ପୁତ୍ର ମହାରଥୀ ଭୀଷ୍ମ ଏ ଗଙ୍ଗା ଆସୁଛି ରେ ଚାରଜ ପିଲା ଗଙ୍ଗା କିନ୍ତୁ ମନେ ରଖିଥିବୁ ମୁଁ ମହାକାଳ ଶିବଙ୍କ ଘରଣୀ ଗଙ୍ଗା ଉତାଳ ତରଙ୍ଗିଣୀ ପତିତ ପାବନୀ ଗଙ୍ଗା নাই গঙ্গা তো দেখব গঙ্গা মা নিশ্চয় বসেবি এ হস্তিনা রাজস্ব অঞ্চলে কিন্তু তোহর পুত্র ভীষ্ম নুহে আমার যে পিতা সে মতো ভীষ্মଙ୍କର পিতা তাମାନେ কোন সতরে ছড়া নেই কোন রাজস্ব অঞ্চল নাই নিশ্চয় শক্তি বলে ছড়াই আনিবি মহারাধিকার হ্যাঁ হ্যাঁ মহারাধিকার गला से निब्बत दानव कहीं धैर्य अमर विरुद्ध साजुची शत्रुता हो साजुची शत्रुता তাহাঠার বড় শত্রুদন্তে সেই পাশানি চন্ডালী গঙ্গা अग्रज শত্রুরঞ্জম্ভর পিতা শান্তনু মাতা সত্যবতী अग्रज पिता शत्रु माने সেই পাশানি চন্ডালী গঙ্গাটা কহিব আমা গোটা চারত সন্তান अग्रज নাহি কিছু অধিকার হস্তিনা ঘটকে अग्रज তাহার পুত্র ভীষ্মর আছে সম্পূর্ণ অধিকার नाय अग्रज नाय বিচিত্র आम प्रति सेमानकर गोटाए कपट छलना चक्रांत বিচিত্র न शुण कह बचन शिर निश्चय बसी बटी सिंहासन न शुण कह बचन शिर निश्चय बसी बटी सिंहासन नहिले थर समर प्रलय गंगा देखी आंबर सतय वृथा कलंक थापंती मथार आर्ते ही सिंहासन आंबर উত্তম উত্তম বিচিত্র উত্তম अग्रज আচ্ছা বিচিত্র अग्रज আমাকে ঠিকার জানে তো কহিবার নেব চরম প্রতিশোধ अग्रज বাধ্য করিবা সেই নির্ঘাত দানব अग्रज सुन तो अग्रज पचारिबी पितांकु मो पचारिबी पितांकु काहेकि गोटे चंडाली गंगाटा कहिब आमकु जरज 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 कहिबार नेबी प्रतिशोध हो चरम प्रतिशोध देखिबु गंगा तो निश्चय देखिबु ए हस्तिना राजस्यासने बसिबु आम्भे दुई भाई आउ तोरी से धर्म पिता निघात दानवकु
বধ করিবি বধ সবু পরে মন রখিবু পাষাণ্ডী গঙ্গা ও হেউচি পিতা শান্তনু কর কনিষ্ঠ পুত্র বিচিত্র বীর্য